विचारी रे, धन्य शक्ती वो गुरुदेवमा। हाते माई लगी देवीर, उभो नंदी रे बीचमा। पुरुषेर बळायो स्त्री रे, भर मुठी खादो शेर रे। गुरु प्रेमदास मार तुकारी, सेवा भलो अमर रे। बोलो सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। पवन सुत हनुमान भगवान की जय। भोलेनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। परम पूज्य रामराव जी महाराज की जय। गुरुवर प्रेमदास महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतों की जय। तोन हाक मारू भरोसळ मारो। तोन हाक मारू वागेवाळी मा। ये आजो, आजो मा दर्शन दे दो। ए वागेवाळी मा। ए हात जोडू छू आता आजो रे। ए वो गांगड़ेरी मा। तोन हाक मारू सरस्वती मा। वारे, वारे। ए बासारेरी मा। मारे वाली बगाल आसन हो। ए जन्म दिली मा। हो। चराचरे वास करेवाळ चैतन्य आदि माया शक्ति। गोर समाजेरो कुलदैवत श्री सेवादास माऊली, मान शक्ती वर्धक देव देव तोची संत। वाह। जो दुसरेर हित जाणेवाळो छ, ओन कच संत महाराज। हा। ओन कच साधू। आपण तरणे काय न बन, दुजा तरणे हेची धन्य। पण हमार से भजन्यारो वेगळोच कारभार छ बिन काय। हमार से भजन्यारो हमने ना जगेती लेणो देणो छेई। भरला दरा तेच गाव बरा। आपणो पेट भरागो म्हणजे बाकीर सेवा तो कोई मरो, कोई बचो, काई लेणो देणो छेनी। वा, वा। गोरमाटी समाजेर वरती वेगी। आजेर एक छोरा OBC र आरक्षण ST माईती ले सारू जर देह त्याग करतो विय, तो भजनेर माध्यमेती कमीत कमी जनजागृती री वेची। समाज जागो वे जायची। शिक्षणेर माध्यमेती रो, चाहे धार्मिक क्षेत्रे माईती रो, चाहे सामाजिक रो, पण तम जगारेच कोनी। कारण तमच सुद्धे छो, तम ये दुसरेन काई जगायवाळ, दुसरेन काई जगायवाळ। करतानी साधू संतेर विचार समाजेसमोर सादर करीछा महाराज। एक माऊली जन्मेन आयो, कुरुक्षेत्रेर वात गीतार ज्ञान, ये समाजेन प्राकृतेर माई ज्ञानेश्वरी लखन मेल दिनो। अरे पुस्तक छ करन मस्तक चाल्याळो जो भेन काय? आणि मस्तके माईरच वात पुस्तके माय वाळस। पण एखांदीर मस्तकेम वाचवू शेर पुस्तकेम लकागी, तो वो पुस्तकेती बाराल शेर मस्तकेम वाताय वाळस। करतानी वात आत खर वेची आहे। अब खर छ खोट छ जको अब महाराज लोक ठराय। अब हिम्मतलाल महाराज छच, माई माई कनाई मनाई चाटू हालान हमार लालसिंग महाराज छच। अब ये तीन तो पट्टे परेर छ, केन हरकत छेई। पण देखा तो थोडा शेको की कु चालच भाई समाजेर रीत, काई कच समाज हमने न, जे वातेती आपण आता आये छा, ई पोकळी एक निर्माण वेगी छ, पोकळीच कते शिकछ जको देखेल छ। हा। पोकळी हेट ऊपर आपण बोल दिने छानी। महाराजेर उत्तर कार्यच काई छ, ई हमने कळ जायच्या करताणी। तोन हाक मारू विराटळ। ए बाजारेरी माव। ए यादो, यादो, ए माऊरेरी माव। करतायो चराचरे माईती याडी जगदंबान ध्यान लगाया, सेवादास महाराजेन ध्यान लगारेचा। वाह। बापू हमारो, ए बापूर आत्मा तमारे समो आयच, वो आत्मान चिरकाल शांती द। आणि लार जो पवार परिवार, दुःखी परिवार छ, दुःखी परिवारेन दिलासा दे द, दिलासा। दे द। कारण मोत ई अटळच, केनी छोडी कोनी ना छोडेवाळ। पछ आपण रेवाळ छा काई? आपण बी रेवाळ छेनी, आपण बी रेवाळ। ए मोत वर या शासनी परो। आहा। याना बांधवेरो पाको घर। ए वा, वा, वा। मोत वर या शासनी परो। याना बांधवेरो पाको घर। हो, हो, मोत वर या शासनी परो। याना बांधवेरो पाको घर। मोत वर छन वर पर आशा चलेगी मनक्यार। ई जीवनेर रेल आशा रुळेपर्यंत चालच महाराज। हा, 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 हा। बाकीर वाहनेन रोड रच मात्र हेट ऊपर रेतो, चढ उतार रेतो, चाल जावच, पण रेल्वे। वाह। सुनील सर रच रेल्वे वन अजाबाद जमेनी महाराज। क्रॉस जर लेर वे, वळण जर लेर तो कमीत कमी 1 किलोमीटर लागस। वा, वा। आणि हेट ऊपर तो अजाबाद जमेनी। पण ताळमेळ थिनीरो लागीचे। भजन लेवाळे, हेट झील बोलेवाळे आणि सांभळेवाळे। अवे तिन्हीरो ताळमेळ जर न विय, ई गाडी चालेवाळ छेनी, चालेवाळ। मोत वर या शासनी परो। मोत वर या शासनी परो। ए पृथ्वी पगडा बोडी। वा, वा, वा। लाखो कोटी बितागी पीढी। राजा हाती रोग मागो। मोत वर या शासनी परो। ये पृथ्वी पगडा बोडी। लाखो कोटी ती बितागी पीढी। राजा हाती रोग मागो। मोत वर या शासनी परो। आपणो घर अंग पक्को छ। वाट देखन चार दिन लोक बेटेच महाराज, चार जणा बेटेच, चार जणा। हा। कोई हातेर माई हत्यार छ, केरी हातेर माई बंदणा छ। खडकाटेन आप गे कतो कोनी काई शंकर महाराज। दी तीन साहित्य सोबत ले जाणू लागच। वसे प्रमाणे ते आपणो साहित्य तयार छ। हुशारी रिचा ये पृथ्वी पर घडामोडी छ। लाख कोटी ती बितागी पिढी कैक चलेगी। राज आजा गेला, पंजा गेला, बाप मसना नेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसाची झाला। एके लार एक चले गे रे, आता घणे महाराज लोकां चले गेच। मन वाटच आपण फेरी आप पेलच काय को। ए मोत वर या शासनी परो। या शासनी परो। जगती वेरो सोबत छेनी। हात यायनी किदी दमटोनी। अरे भाई वा। बितागी वेळा भरा भरा। मोत वर या। न छोडेवाळ वात जरी विये तो वोन कच छेंडी महाराज। जग जीवेर सोबत छेंडी छ। हात आईनी किती दमखोंडी, छेंडी केरी हात आवच काई? आपण छेंडी आपणे हात आवच काई? आईनी महाराज। तम आजी बी देखो, तमार लार छेंडी पडी छ बल्बेर योगेती। पकडन देखो, हात आईनी। ऊ दमखोंडी कर नाकच छ, मात्र ऊ बी शेवट साथ आईनी, शेवट साथ। आहे। वेळ चलेगी, आपण केतू केतू वेळ घाल दिलेचा करताणी वोर सारू केरेचा आपण, मळी वेळा जना कोनी गातो। वा, वा, वा। वेगो आसक्त जना रधातो। वा भाई वा। पदकाती पारो रात झाले। मनक्यार वेळ चली जावच करतानी साधू संत के दिने, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा। आयुष्य मळोच रे अनमोल हिरा सरीको जन्म छ महाराज, पुन्हा मळे सरीको छेनी, मळे सरीको। मळे सरीको छेनी करतानी वेळेर माई साथ। ओ माध्यम छ न साधन छ, दी वाते छ आपणे कन। ईश्वर देनाको। माध्यम म्हणजे शरीर छ। शरीराच्या माध्यमाने, नामाच्या साधनाने, नाम पण कुणशी रूपेती कमाव, शिक्षणेर बाजूती जर टॉप विद्यार्थी जर विय, वोर सारी महाराष्ट्र राज्य वोर सत्कार करच महाराज। अहो, छिजाबर शे शाळेम जारेच, कुण केलागो शाळेम जायनी कर। वा। शाळेम जायवाळ छिजाबर आब 60-70 विद्यार्थी बेटे तो एकेती दियेरो मेरिटेम नंबर लागच आणि एकांदी मार सरीको नोकरीन लागच। आहा। हळूच कर, कारण अनुभवच करन केरो छू। हा। आणि ये सोबतेर रे तळिये वजाते हिंडरेच। का केरेच आपण अतरा भलो? अरे अतरा देतर देर बाद काई मनख्याकन बुद्धीच रेनी हो। मास्तर एकच शिकायवाळो सेन सारखो शिकावच, ओम परको छेचा, पण शिकेवाळेर बुद्धी कमी, शिकेवाळेर बुद्धी कमी। लगाली तिरो तलाशा। वा, वा, वा। तळमळ दिकेरो प्रेमदासा। वा भाई वा। मत देख बापू वार। वेळ मळगी छ, लगा तलाश लेली छे महाराज। वा। हो। नाही तर एक दन हानूच चले जारे ठाले पाले। हो। वर पर देखेम वेळ गमा दिने करतानी हमारे प्रेमी हरिभक्त परायण शंकर महाराज ढोलकी वादक, इन्होंने हमारे सहकारी देवीदास महाराज, तुकाराम नाईक तांडा, एनूर सामती 51 रुपयार पारितोषिक आवच, केरे छा। कारण जे वातेती संगत केर करी छा। संगत करा आछे की तो बढ़त बढ़त बढ़ जाय। संगत करे बुरे की तो घटत घटत घट जाय। हा। आपण बी डुबरेन जगेन बी डुबारे, जगेन बी डुबारे। गाडे दा, गाडे दा, गाडे दा। असे लोकूर भेट व्हायचे, जेणेकरून आपलं उद्धार अन सामळेवाळेरो उद्धार व्हायचे। हो, असे लोकूर भेट घडाद। बापा घरचा तो पाया। वा वा। आई कळस त्यावर। बापा घरचा तो पाया, आई कळस त्यावर। जेव्हा हा खचतो हा पाया, तेव्हा कोसळतो हा घर। बापेर किम्यान जोड छेचा महाराज। बाप पाया बण जावच रे। एकेला भीत बणच। केवढी कुणसो दांडो कत लगाणो खोडरोच कोनी। बाप छत वे जावच, हम केरे छा पाया वे जावच। काईच बळेनी महाराज। हा? 1 रुपया अनुदान आये जको देईन जाते छत। ए, मती दे दे रे। चालेल, आपण छ जो खरो। हानू कोनी केरे आपण। ये बापेर बदलेर माई केरे छा की बाप आसो छ। कसो? 1 रुपया न जेर जेर बेटा सारू भेल काई? अब तम तांडेवाळे सारू केतू लागेवाळो कोनी, कोनी श्रीराम गुरुजी? छेत पिच्छे नी। स्वतःर बालबच्चा आपण साटा तोड रेवे तो स्वतःर बालबच्चा नोकरी लागी चाये, ई आस पकडेवाळो। वा, वा। पण ऊ केच कना येन जर लाख रुपया मिना हुवे तो 50,000 मन दीची काई बेटा तू कर? हानू छ काई सुनील? कशीन कनाई अपेक्षा करेनी हो? पण आशा छेनी, कशीन किये? आशा छेचा महाराज। बेटा दे। आशा छेनी न उपेक्षा छेचा। वा। ऊ केचे मारो विय जु वेजाय द। पण म जसो भोगरो छु दुःख, ऊ मार बालबच्चाम नाई छे। ई याडी बापेर किम्या, याडी बापेर। असे लोकुर आपण खेरेचा बाप पाया वेजावच। वा। आणि याडीन आधार देतानी कळस बणा नाकच रे। अब यार संस्कार कू काई तमने नो। याडी आणि बापेरो कसोच मार। बापेन एखादी जर बालबच्चा शेरान लगे, याडी मुळुक मुळुक होती रे, तो हसू करच महाराज। वा। या कच मार छोरा मन पूछो, चाहे मत पूछो। ए मासियो, जरा एक बेसुक तमने शेरा। काई कछ? याडी खेरीची याडी बेटा बापेन शेरारो जना याडी कछ। मार मालकेन वर बापेन पूछरेच, मन पूछो, चाहे मत पूछो। पण वर बापेन पूछरेच। महाराज। याडीर छाती फुग जावच महाराज। महाराज। हा? ओ मासी वंदर काई चुकरोच? तम हुबर गेतो हाले दिन जारे छन काई। ए, हाले, म आगड, आगड ती छु बापू। मेडीरो छु म। म हालेवाळो चारी उडी फरेवाळो कोनी। का? वो भी कटाळा की बिचारी काई करे? कोनी रे? छनी आपण उषाबाई नाचन लगाडेच पुन्हा। काई खेरेच आपण? आणि जर बेटा जर याडीर सन्मान किदो महाराज, बापेन वाटच, आपण पिदाड्याच करन पूछते न पूछते वर याडीन पूछरेच। वा। पण वो कच काई तारी याडीन तू पूछरोची, मन पूछे नी करता। हानू भेदभाव छ काई महाराज? वो भेदभाव छेचा करता। जेरकन भेदभाव छेनी वर गीत गारेचा। गाडे दा, गाडे दा, गाडे दा। ए मारो याद आए दोषी जीव। वा भाई वा। यारे महाराज। बोल, बोल। शिर चरणे रे बाई पडे दो। वा भाई वा भाई वा। जर भागेती माळा उदेला। बोल, बोल। ओरे सारू वळण भाडे दो। हो, हो, हो। कारण अन्यायी दोषी जीवन सापडो। ओर सारू काय खेरेचा? अल्पायुष्य मनुष्य देह, सत गणिले अर्धरात्र खाय, मध्येच रोग पीडा बालत्व क्षय, भजनासी काय उरले ग। प्रस्तुत प्रसंगी आज ये जीवनेर माई खरो काम कर जायच महाराज। याडी बापेर नाम कर जायच, आपलो नाम लार मेल जायच। आणि जतेती आय वतच चले जायच। अब कोई लोक स्वर्ग कच, कोई नरक कच, कोई काई कच, कोई काई कच। शास्त्र प्रमाण वता मेलोच, पण मग भरमेर वात साधू संत भरमेन के दिने। जेथोनी आले तेथेसी जावे। नि हानू कोनी के कानसुरेती आयच अन सायंकाळेन जो। हानू छेचा महाराज, आपण सायंकाळेन होटो जाया करन काई मालम छ। कारण वाटे पर जर ऍक्सिडेंट वेगो, कोनी शंकर महाराज, आपण कत हुक जाया? केतो आज खाय। मनक्या केतच बापू, कालेन डोकरा वत मरेगोच, वतेन जो मत भेन काय तू। हुशारी ते का? डोकरा तार लार लाग जाय, डोकरा तार लार जाय। एखादी मनक्यान जागा दे दिने तो बारक्या बाले बच्चान आपण जाय दानी। ई धोरण छ महाराज। करतानी साधू संत के दिने, घणे हलकेर माई घणो भारी मत वजावा। आपण हिशेबेती चाला, जेणेकरून खरं वात ये समाजेन ये घणे हुशार छ वेन के। आता पारकीच मै बारक्यापणेती देखतो चलो आऊं छु। ये उग कान पाडन सांभळच। येरो अर्थ की वणून कळेनी असो काई छेचा। से वाते कळच। संस्कारेरी पिढी घडाजो, आगा बढाजो। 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 हो, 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 संस्कारेरी पिढी घडाजो, आगा बढाजो। संस्कारेरी पिढी घडाजो, आगा बढाजो। हो, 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 संस्कारेरी पिढी घडाजो, आगा बढाजो। संस्कारेरी पिढी घडाजो, आगा बढाजो। कारण ये संस्कारेर पिढी घडार गरजेर छ। संस्कार क्या होता है? ई संस्कारच हमेन कळी चाये महाराज। हम संस्कार केन केरे छा काई मालम छेई। आणि आपण केरे छा पिढी आंग घडावा, कू घडिये, कू आंग बढिये। हमार संस्कार देखो, परबाती डोकरा उठो। संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढाजो। संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढाजो। आहो, जेन आपण संस्कार केरे छा, ओर बदलेम केरे छा। डोकरा उठो परभाती कतो, ए बेटा, मार वासी एक कटा लाद रे। अबू जर बीडीरो कटा जर दकाने परती मंगावतो विय, येन कच संस्कार, येन कच संस्कार। काई संस्कार दे रे, ई हमेन कळरो कोनी कळरो। संस्कारेरा पिढी घडाजो, आंग बढाजो। संस्कारेरा पिढी घडाजो, आंग बढाजो। ए हे हे, जन्मदाता छ रे याडी बाप। वा, वा, वा। संस्कारे तमारे हात मापा। वा भाई वा। बीज पेरणी आजो घडाजो, आंग बढाजो। संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढाजो। आहो, जन्मदाता छ रे याडी बाप। आहा। संस्कारे तमारे हात मापा। वा, वा। बीज पेरणी आजो घडाजो, आंग बढाजो। संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढाजो। आहो। संस्कार महाराज, संस्कारेर बदलेम केरे छा। वा। संस्कार घडायवाळ याडी बाप छ महाराज। पेले प्रथम क्रमांक जरी वेतो याडी बापेरो छ। जन्मदाता छ रे याडी बाप। तमारे हात संस्कारेर, तमार हात माप, माप तमारे हातेर माई छ। तम जसो वळण लगायो वसे बाल बच्चा शिकेवाळ छ। वणु शिकाय सुद्धा गरज छेई महाराज, संस्कार लागो। बेटा नोकरी वाळो, याडी डगरगी आणि बाप एकलो लार रेगो। बाप लार रेगो जना पछ बेटा केलागो, म शाळेम रोज जाऊंचू केलागो, बाल बच्चान शिकाऊंचू, होटो आऊंचू। अब रूमे पर रेवाळ मनक्या कतराक दन काई करे वा। डोकरा एक पडो पडो नेमका बरसातेर दन लागेन खासी आणि खोकला सुरुवाती वेगीन ताप आवगी। हा। ताप आवगी जना चार दी दन दवाखानो येन करता डोकरा मस्त टामटूम वेगोन डोकरान केलाग, भाऊ, आप तोन काई घडी घडी उठेन काई केलाग, तार बोडी काई ध्यान द कोनी केलाग, कामेर माई रच। तो केलाग, तू बाजे पडो पडो केलाग, तोन एक घंटी बांधाचा केलाग। वा, वा, वा। आणि वो घंटी बांधिले कतो, वो घंटीन तोन भूक लागी कतो टणको कर द केलागो। वा। तार बोडी तोन पाणी क, बाटी क, जे की जको लान दच। इसारो वे जावच। अब इसारो वे जावच। आहा। अब इसारो खरे जना ठीक छ भा केलागो अब। एकलोच बेटा, एकच बोडी ना पोतो बारक्या रमतो र महाराज। अब एक कामेर गडबड घाई रच भेन काई संसार असोच महाराज। संसार दुःख मूळ, चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ। मनक्या पिसारे लार लागोच महाराज। कमाई करिया तो दाम मळिय, दाम मळिय तो संसार सुखी विय। वा। येरा अपेक्षाती घंटी बांधिने आणि घंटी बांधिने चार दी दन दिटो, 15 दन दिटो, मीना दिटो केलागो, डोकरा वजा नाकरोच केलागो। बाटी मांगरो, पाणी मांगरो, ठीक छ केलागो, विचार किदो पोतो, मीना भरे केलागो, डोकरार घंटी छोडले जाऊ। डोकरार घंटी छोडले गो, ले जान संदुकेर माई गोक दिनो। गोक दिनो जना पछी ई बाई एवढी कामच करी। अब येर बी ध्यान भुलागो। ई केलाग डोकरार घंटी वाजेनी म्हणजे डोकरान पाणी बी, तरस बी लागेनी, भूक बी लागेनी केलागो। वा। परभातीती सांजताणी डोकरा करडो ठट वेरो, के लागो, पाणी बी देनी, कोई बाटी बी देनी। देख काई तो ई बाई उठी, वोर वोर कामेर माई मग्न वेगी। डोकरा पाणीती भुकेती न तरसेती डोकरा चलेगो, डोकरा। चलेगो। आणि नेमका शनिवार एर दन मास्तर सुट्टीती आय बेटा अन देखच। बा, बाटी खादो काई? या के लागो, आज उपरभातीती घंटीच वजाय कोनी, के लागो, ओर सर ओर समगीच कोनी। संस्कारेर वात केरे छा आपण। संस्कार क्या होता है, एर साम देखो, ध्यान दो। आपण संस्कार मुंडेती के देरे छा महाराज, आपण एक संस्कार केरे छा, केरे छा एक अन वागरे छा। जे आपण कळ जको वात केरे छा, ई समाजेन बी कळी चाय करताणी। कारण आपण जर हानू फरते रिया, तो आपण कु मेळ लागे करताणी केरे छा। पछी डोकरा बेटा आताणी विचारणा किदो। जना के लागो, बाटी दिनी कोनी, पाणी छीचा, के लागो, आज डोकरा घंटी वजाय कोनी, घंटी वजायो कोनी। आज देख काई तो डोकरा करडो ठट वेरो, करडो ठट। वेरो। मन वाटच डोकरा घडेवाळो घड नाको। घडेवाळो घडिया घड नाको, ओर मनेम आव जना फोड नाको। फोड नाको। दी चार जणा बेटे येनूर मनेम आव जना फोडो छू का आपणे कर्मेती आपण जावाच। अल्प आयुष्य मनुष्य देह, शत गणिले अर्धरात्र खाय, 100 वर्षेर आयुष्य देना को, ऊ के लाग तार तून मर, तार तून खो, तोन कुरे जुर, वनूर साम बाकी रेन भिन काई काई। वा। ओर मनेम आय जना फोडेनी, ओर मनेम जर आवगी, तो दनियाच रखाडेनी। वा। ऊ वेगळो धोरण, पण ऊ एक बार जन्म दिनो। केरो तात्पर्य, स्वतःर बालबच्चा कसोई वागेद, कुई वागेद, स्वतःर याडी बाप स्वतःर बालबच्चान मारेनी महाराज, दुसरेन दोष दिये। हानू हियोच काई कनाई? कोनी नी महाराज। स्वतःर बाप काटो काढेनी महाराज। करतानी केरो छु, भगवान घणो दयाळू छ रे, ऊ ले जायनी, पण आपण सदेती राणी करण आपण चले जावाच, आपणच चले जा। संस्कारेर पिढी घडो दो, अंग बढो दो, संस्कारेर पिढी घडो दो, अंग बढो दो रा। हो, नानक्या स्वरूप जन्मेली आवा। वा, वा, वा। जू फेरा जुरे फर जावा। वा भाई वा। ओन आधारे वाळे घडो दो, अंग बढो दो, संस्कारेर पिढी घडो दो, अंग बढो दो रा। हो, जना बेटा ताणी देखत देखत तो डोकरा चलेगो। वा। घंटी देखरो छ डोकरार घंटी, कुण छोड़ो, कुण छोड़ो, येन पूछ, वन पूछ के लागो। जना बारक्या छोरा रमतो रमतो, अरे घंटी कुण छोड़ो? जना छोरा रेन कच, बा म छोड़ो छ के लागो। का? अरे तू घंटी छोड़लेगो करन डोकरा 3 दनेती मरन पड़ो छ के लागो, बाटी छेनी पाणी छेचानी रे के लागो। का छोड़ो? ऊ के लागो, बा म सवार कतीती लावूं के लागो, ई घंटी सवार मळेवाळा छेचा। आंगाड्यार काळे माई रामायण जर दिटे, कुंभकर्ण जर समुद्रेर माई हुबरगो तो कडे अतरा पाणी आवगो केरेच न आबेर महाराज लोक केरेच काई वेंडे हेगेच काई कच। अरे वो सतयुगेर वात कलियुगेम कु लागी? जना छोरा रेन के लागो, आब ई घंटी पुन्हा वच क न वच। आब आंगाडे आपण खावते ते पितळेर ठामेर माई। पितळेर ठामे माई खावते ते। खोल्याम खावते ते। आब पितळेरो ठामच काई, जर्मन सुद्धा छेचा महाराज। रेडीमेड। घणो घणो हुंडार माई दिने तो, टिलेर ठाम दिने तो, वो कपाटेर माई, वो गादीर हेटच रच। हा। आणि एक खारेच प्लास्टिकेर माई। कुण खाओ कच? ए मनक्या, वो काळेर वात एक काळेम लागेनी रे। ओर सारू संस्कार आछे दो, संस्कार आछे दो। कसो संस्कार? बारक्या, बारक्या रूप जलमेन यावा। वा, वा, वा। जू फेरा जुरे फर जावा। बोल, बोल। ओन आधारे वाळे घडो दो, अंग बढो दो, संस्कारेर पिढी घडो दो, अंग बढो दो रा। हो, शिवाजीन याडी जिजाई घडाई। वा। समाजे अन्या किदो लढाई। वा, वा। वसो जाणता राजा बढो दो, अंग बढो दो, संस्कारेर पिढी घडो दो, अंग बढो दो रा। आहो, बारक्या सो रोप जन्मेन आव, ओन जू फेर्या जू फर जावच महाराज। वा। ओन आधार वाट लगावच, ओन टेकण द्यायची आहे महाराज। हो। टेकण जर रेनी, ओन जू सरळ बणा रे तो सरळ, ओन वाकडो तीन जाग नवा, ऊ तीन जाग बी नवन वाढू करच। तम जसो आकार दियो, वसो आकार रेवाळो छ। तो बालबच्चे आपण काई कररे छा, येरी दिशाती चालेवाळा छ भेन काई। तम शिकाव छाय न शिकाव, काई काई गुंदर। कत वजाय महाराज? लालू महाराजेन जर हाई वजा के तो कना वजा है? वो कना वजा है? अब बुढापणेर में। बुढापण है बाप। कु लागेवाळो छ। साशीच लालू महाराजेन काई वजा तो वाव कोनी करतानी। हमार प्रेमी हरिभक्त परायण हिम्मतलाल महाराज, एनुरे समती हमार ढोलकी वादक हरिभक्त परायण शंकर महाराज, एनुन 51 रुपयार पारितोषिक आवच। संस्कारेरा पिढी घडाजो, आंग बढाजो, साहुकारेरा पिढी घडाजो, आंग बढाजो। शिवाजीन याडी जिजाई घडाई। वा, वा, वा। समाजे पाण्या किदो लढाई। बोल, बोल। वसो जाणता राजा घडाजो, आंग बढाजो, साहुकारेरा पिढी घडाजो, आंग बढाजो। एक शिवाजी नहीं होता तो सबकी सुनता होती। साशीच आपण से बांडेच रेवाळरा। आहा। आदोच पॅन्ट रेवाळ, अतरा फुल पॅन्ट काई। वा। गोडेस्तानी पॅन्ट न खिचखिच नाडा, खिचखिच नाडा बेजार हे जायवाळरा। झगला दे, मातेम भगोलिश टोपी, झगला जको येडिस्तानी आणि पॅन्ट जको गोडेस्तानी, से उरपाटोच भेंड काई। हा, ये हासे कोनी रेवाळर। वा। वोनूर घुमटा रेवाळर। पछ वोर सारू एक शिवाजीन जिजा माता घडाई। ओ, सेवा तेर परिपूर्णता किदी। करतानी हिंदवी स्वराज्य स्थापन किदो रे। वा। पछ आपण आपले बालबच्चान असो घडावा, आपण बी न पीचे आणि आपले बालबच्चान बी न पिये द्यायचे। हो। व्यसने माईती मुक्त करो। आतरी जर वात वेगी नी, गोरमाटी समाज सेरे अंग एक नंबरे प्रिय। ई हमारा आशय। हा, हमार प्रेमी हरिभक्त परायण लाला महाराज कोनी रे, वो लालसिंग महाराज दवनापूरकर छ। तम भेनोई छ करन काई, मासा छ करन काई केते हिंदू? वो भेनोई छ करन दिल्लगी केरेच महाराज। दिल्लगी, महाराजेर दिल्लगीच काई। लालसिंग महाराज समुती हमार ढोलकी वादक शंकर महाराजेन 51 रुपया भेट आवच। अतरा बोलो काय केरेचा? गळे बंडू महाराज पट्टा आणि एक तलवार देना का? कोनी, नंतर देवाचा बंडू महाराज। ए दया धर्म नीती। दया धर्म नीती। दया धर्म नीती जीवने मरेरो। बालबच्चा संस्कार याचे देरो। उचो शिखरावले चढाजो। आहो। दया, धर्म, नीती तीन वाते गरजेर छ महाराज। वा। नीतिमत्ता वाळो छाय, दयावान छाय आणि धार्मिक वृत्तीरो छाय महाराज। दया, धर्म, नीती जीवनेर माई रेणो, बालबच्चान संस्कार आछे देणो, डोकरी घरे वेला करू करच, आणि आपण जर ध्यान न देते भिया, काई शिकाया भेन समाजेन? वा, वा, वा। काई कर्या भा? येती हे नी रे, वो भलो करे सारू, वो बालबच्चान उच्च शिखर चढावजो। हम महाराज लोक छा मात्र हमार बालबच्चा आछे रेछे। ये प्रेम कळच भेन काई? लार पिढी कस? अब काई काई महाराजेर आवलादे सामू भजन लेऊ करच महाराज, आवलाद आवलाद करतानी। तम बी भक्कम सांभळेचो आवलादेर भजन। पण वोनूर वाग जको आदी वाटे पचरच। उतरा छ। अरे मार मंडळ जर विचार जर किदे तो मारो मंडळ मारे सरीको कर लिदो छु म। ई भाऊ मामान मालम छ। के ना? भाऊ मामान मालम छ की भीमराव महाराजेरो मंडळ कसो छ। आंगाड्या खाते ते वो पीते ते। पण जरा समाधानी ती रेते ते। पण आप समाधानी छ काई? आप समाधानी लाभे नी करतानी वोर सारू इशारो करेचा, इशारो। कर रे। गुरु प्रेम केरो जाणो समझदारा। वा, वा, वा। भीमा कबीर सणो पुकारा। बोल, बोल। ऊंचो शिखर बोल चढाजो। आंग बढ़ाजो, संसार रे पेड़े घड़ाजो, आंग बढ़ाजो। हो, हो। गुरु प्रेम केरो जाणो समझदारा। वा, वा, वा। कबीर सणो पुकारा। बोल, बोल। वसो जाणता राजा बढ़ाजो। आंग बढ़ाजो, संसार रे पेड़े घड़ाजो, आंग बढ़ाजो। तम से समजदार छो, सुज्ञ छो। हमार बंडू महाराज, उषाबाई जवळजवळ चार प्रांतेर माई छ महाराज। फरते हिंडच, समाजेर बदलेर माई केते हिंडच, थोडीशेक भाषा सदारते जावा। घणो रफ बोलेर छेई न अतरा भोलो माई पेशेर छेई। तम हम एके लोई पाणीर छ, एके गुरुर चेला करन के सांभळेवाळा मनक्या कच। वा। भीमराव महाराजेर सोबती केरेच भडान ये आडो आडो कु बोलरोच। सांभळेवाळेन इशारो को, म लार काढू नी, गोकेर छे। एक तो जायरच छे चावो वाटे ना। जायवाळ ये तो बिनधास्त जाव, तोन मालम छ। एक तो टेच छोडन भडके। एक तो विदर्भेर कॅप्टन एकंती छडायवाळो ई भीमरावच। हो। आज ठामपणेत केरो। येच महाराजेन। येच महाराजेन। जेना विदर्भेरो कॅप्टन गोविंद महाराज कवळेकर। ओर म दिशा बदला नाको कोनी, ओन आंगड्याच के दिनो मौन्या। ओन पगू पडायवाळो। हुशारीती पगू पडायवाळो म छू। हो। अन ओन के दिनो तो मौन्या तू माई माई मत बोल रे, ये गोविंद्यान, वो गोविंद्यान खागोची आप तू ये गोविंद्यान खा। 600 दिवसेर माई चले गो रे ऊ। आपण अतरा भोलो भूषण कोनी करी के तार तार समाजेर परिवर्तन कर, लोक तोन बलावच, आचो विचार धर। पण केतु केतु लारे घरे सामू होटो फरताणी देख, बाल बच्चा छ, घरदार छ, खेतवाडी छ। आपण एके गुरुर चेला छ, आपणे गुरुर कती वाईट लोक हानू जर नाचे को तो लोक ओ कच आंगड्याच के दस मन नळदुर्ग स्थानी गे, हम स्टेज छोडे कोनी महाराज। नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी। नाचणो कसो वेचाय, समोरेर मनक्या नाचीची आहे। आपण कोनी। आपण हाशेरो समाज आपणे मुंडे सामू देख ई जमेनी। समाज हसीची आहे, चाहे रोईची आहे। ई कारण कर्तृत्ववान छो तम, फर्रेचो समाज तमने बलारो छ। थोडीशी तमार तमार क्वालिटी सदारो, तमार पद्धतीती तम कोई लो, हमने ओती लेणो देणो छेई। मात्र कती गालबोट न लागी छे, तम गुरु भाई करन कोछो, तो हमने भी थोडाशेक प्रसाद आवच महाराज। लकडा ओर ऊन बोळो करच, पण ओर आसरेती जको खड सुद्धा रेनी रे। हम खडे सरीकचा मनक्या होता। आच लागरी हमने करतानी केरेचा तोन की वतरा भळो जास्त भजनेर माई पण काई की तरी पोकळी कते शिक जको देखा केरोच। म्हणजे पोकळी कतरच भा। जीव शिवेर वात चालू छ, आपण पोकळी साम कशेन जाय, आपणे भगवान हांडा निर्माण कर दिनो छ, फक्त हांडान कु वगायेर छ, कु रकाडेर छ, ई आपणे हातेर माई, आपणे हाते। नीतीरी बांधो गाजो, नीतीरी बांधो गाजो। नीतीरी बांधो गाजो। नीतीरी बांधो गाजो। भ्रम भरोसो वेळा जारी। एक एक फुगट वेरी। बोल, बोल, बोल। वजा बाकी वेरी। भ्रम भरोसो वेळ जारी, एक एक फुट लोई वजा बाकी वेरी वेरी। देख बडा पामणो, आजी हाता कराळो, शेवटेरी घडी सेना जाळो छाक। वा, वा, वा। तेरी बालो राज। तेरी बालो राज। नीती मता रे छे। भाजी कशी बनाव महाराज, पण ओर माई नुण चावछ। मनक्या कसोय रो, पण ओर माई नीती चावछ। आणि नीती जना डगर जाया, ए नीती बिना काई चालेवाळो छेचा करताणी। आळू लागो रे दयाळू तोन आळू लागो रे।